यो, ए, ए भाई, ओ, हा, हा, हा। हा, येनच केमेले। काई केमेले? पाप करे तो हरि मिले, पाप करे तो हरि मिले, पाप करे तो चैन मिले, पाप करे तो सब कुछ मिले, पाप करो हर दिन रे। बराबर कोनी पवार साहब? आज हम गुरुर मांगेन, हम ई मांगेन छा का हमने ना हमार काई भी एक जन्मे मा आचो हम पाप किदे को, धर्म किदे को, ओरे सारू हमने ना गुरुरो चरण मुलोच करतानी आज हमार वडीती भी काई भी बोलतेर माई भी काई वई वाकडो जातो भी गुरुने कर हम शरण मांगते हुए शुरुआत करेर छ। कारण का येनच केमेले सही शास्त्र म्हणजे 18 पुराण, चार वेद, पाचवा वेद, 32 राजेर माई गणनाथेरो नाम पेलो प्रथम भजेर छ। कारण का भगवान उंदाड याडी बापेन वाया करागो, याडी बापेरे फेरी घालगो, नानेती मोटो भी तूज वेगो, वायाम भी तोनच गण केगे, पोथी पुराणे भी तोनच गण केगे, तीज तेवारे भी तोनच गण केगे। कारण हे भगवान पेलो तोन भजे शिवा मन शीद मार्ग लागेनी, शीद मार्ग जा। कारण हे गणपती तोन कु हाक मारेर छ। ए आजो गणपती र, ए मंगळ मूर्ती, ए आजो गणपती र, ए मंगळ मूर्ती। हे, हे, हे। आहा। ए गणपती र, ओ मंगळ मूर्ती। ए आजो गणपती र, ए मंगळ मूर्ती। शेत कच भी आपण। अरे वा। आजो गणपती रे मंगळ मूर्ती, तोन याडी घडी रे पार्वता मेले रो। अरे वा। याडी पार्वता कना था काई मेले तो, तो एक बाळा बनाई रे भियाऊ। ये पार्वतानी रो बेटी ध्यान करेना। याडी पार्वतानी रो बेटी ध्यान करेना। ए हे। ए याडी पार्वतानी रो बेटी ध्यान करेना। याडी पार्वतानी रे बेटी ध्यान करेना। ए हा, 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 हा। हो, हो, याडी पार्वतारी बेटी ध्यान करे रे, केरे नामेरो ध्यान कर री ती भिया? अरे वा। आपण शेच काचा, एवढी ब्रह्मा मोठो, विष्णू मोठो, एवढी शिव मोठो, याडी पार्वती जगजंबी मोठी काचा। पण याडी जगजंबी पार्वती जर मोठी री वा, हा, तो केरे नामेरो ध्यान कर री, केरे नामेरो ध्यान जा। याडी ध्यान करे करेर माई वोत कुण आय लाग हो? एक बाळेर सुंदर रूप मूर्ती दिखाय लाग, याताणीक बोले लाग मूर्ती रे ताणा, ये माता मन जन्म द, जन्म द जा। ये बोले लागी नी रे याडी पार्वताना। बापू बोले लागी नी रे याडी पार्वताना। हे, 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 हे। ए, निमंत्रण वेगो, याडी पार्वतारे मुंडाग दृश्य वे लागो। वा रे वा। ई के लागो, मन एक सुंदर बाळा दकारो छ, माथा मन जन्म द, माथा मन जन्म द केरो छ। ई बाळा कुण छ करन याडी पार्वताने विचार पडगी वंदाडा। जातानी कैलासपुरीम शंकरेन बोले लागी, ये भगवान के लागो, मन हनु बोलरो छी, मन काई वेळा को। करन कना भगवान सदा शिव रेताने वोन आमंत्रण दे लागो। तोन के लागो तेथी तार उदरेती एक बाळा जन्मे वाळो छ, तोन छनी पुत्र अनुष्ठान करनु केरो, पुत्र अनुष्ठान। ये होम घालिनी रे, याडी पुत्र मांगे ना। देवी होम घालिनी रे, याडी पुत्र मांगे ना। आयो। ए, आजो गणपती रे, ए मंगला मूरती, ए आजो गणपती रे, ए मंगला मूरती। हा, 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 हा। ए बया। हो, हो, याडी पार्वता उंदाड विचार करले ताणी 33 करोड़ देवलोकोन कन बलाले ताणी पुत्र अनुष्ठान करी, पुत्र अनुष्ठान सफल वेगो जना याडी जाताणी करे लाग जाताणी मारो कार्य सिद्ध वेगो छे, म सफल वेगो छे केताणी यमुनाम जाताणी सखीन लेताणी हंगोळी करी, हंगोळी जाप। करे, करे, माई वन हातेन असो संकट आ लागो, एक मेले नाही जमेन लागो, याडी पार्वती, याडी माता धरतीन साक्षी मानले ताणी गोळा किदी, तो वोत छनी एक पुत्र तयार गो, एक पुत्र जा। बेटा हुयो याडीन रे, याडी गणपती रे, बापू बेटा हुयो नी रे, उजो गणपती सदा मेलेरे वेगो, संत श्री सेवालाल सदा मेलेरे वेगो। काय वो याडी वो जगजंबिकेन अतरा मेलाळी वेती, काय वो मेलेरज वेना? वा रे वा। बराबर कोनी? याडी कना सो मेले तो काई तो आज बेटा तयार वेगे कच। कारण का सेवालाल महाराज, आज गोरून तो राजा छी रे तू, गोर लोकुमा एक बोटीती छेटी वे जाव, एक दारूती छेटी वे जाव, एक सिनेमाती छेटी वे जाव, एक तम आसो कार्यती छेटी वे जाव, तमार गोरुमाई मा आचो बीजा पेर दांजु के ना, भगवान काई कारण भजन शिकागो, भजन आज। धुड़ा माटीरो बनायो सीरा, तू भीमा नायकेरो छोरा रे। ए हे, ए हा। ए धुड़ा माटीरो बनायो सीरा, तू। हा, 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 काई कछ? अरे वा। ई आपण वाणी कोनी, आपण गुरुवर्य जो दे मेलेच उपदेश। कारण का सेवालाल महाराज, आज गोर समाजेरे माई, आज आपणेन एक न सिनेमा काढेरो शिकाय, न आपणेन बोटी खायरो शिकाय, काहीच कोनी शिकाय। जू धुडेन गोळा करतानी आज तू शिरा कशेन बनाय? शिरा जा। सख्या पक्या सोबत मानले ना। धुडा माटीरो तो शिरा बनाना। यो। ए धुडा माटीरो बनायो शिरा तो। ओहो, हा। हा, काई काचा पवार साहेब? अरे वा। सेवालाल महाराज आपणेन भजन शिकागो। कसे वासू? कसे वाजू? भ म्हणजे भक्ती, ज म्हणजे जनता, न म्हणजे न्याव कोनी। अरे वा। ओरलार काय तर बी कर्तव्य बी आहे। आज मार गोरूर माई, मा एक चाल शिका जाई, ई चालेन ये जागृत करिये तो इंदुना ज्ञान मळिये। या काय तब एको तो वाद विये। ओरे सारू सेवालाल महाराज भजन बोलगो। आज वो भजनेन ज आपण बोलते चले जा रे, वो भजनेन ज। काई कारण बोलो भजन। काई वेगो छ ये भजनेमा। चूड़ामणि रो यो। ए चूड़ामणि रो बणायो सीरो तू। आहो, हा, शेकच भिया। कईयो दनेर आपण यज्ञ किदे, कईयो दनेर तपस्या किदे, कईयो दनेर होम हवन किदे, भगवान कोनी आपणेन सफल वेगो। ये गोरूर माई अगर जर ई वाजा जर रेगो, तो एक यज्ञ रे जाय। ये यज्ञेन मार गोर लोक येर माई छेनी भगवानेन प्राप्त करिये केन भगवान उंदाड़ भजन बोलगो, भजन जा। केरे नामेर बोलो भजन। काई वेगो रामो भजनेमा। यो। ए चूड़ामणि रो बणायो सीरो तू। आहो, हा। येनच केमेले आपण भजन। हर तांडेर माई पूजा कराचा, तीज त्योहार कराचा। अरे वा। तो भी भजन कशीन बोलायरो छ। आपणेन एको यज्ञ छ ई। आपण यज्ञ सफल त करणा केन गोरूर माई भजनेर रूप। पवार साहेब, याडीन आपण हरदे का लाचा रे? अरे वा। याडी आपण गोर कुलेर माई रेगीच, आज बकरा लेरीच। बोटी खायवासू। बोटी खायवासू? हा। बोटी खायवासू कोनी वो। कसे वासू पण? याडी बी गोर समाजेमा आपण बोटी खायवाळ कोनी वेते भिया। हा। बोटी खायवाळ कोनी वेते, आपण पवित्र जातेती आपणो। धन अन्न धन लक्ष्मी, आपण घिये दुधेर पूजा करेवाळ गोरमाटी अतरा श्रेष्ठ येते। जेन बोटी खायेर शिकाई माता जगजंबा। ये काई कारण याडी बकर कटाई। ये काई कारण याडी पूजा तुलेरी। अनु हगा मारू ये मारिया, ये आजो तारे गोरूमा। करा दया रजाडे मारिया, ये आजो तारे गोरूमा। पवार साहेब, याडी जगजंबीर नामेरो बकरा काटरेचा, सळोई बणारेचा। वोर नामेरो आपण काय करतो, फेरेर रस बणारेचा। पण आणि सेवालाल शिकागो काय आपणेन? काहीच कोनी शिकागो। ये काहीच कोनी शिकाय, पण याडी कसेन बकरा काटेर शिकाई आपणेन? अरे वा। सेवालाल महाराज धुडेर शिरा बणागो तो याडी बी शिराच बणायवाळा येती नी। हा। तो बकरा काटेर काई कारण शिकाई, काई कारण जा? पण ई तो आपण विषय छे, आपण तो नानक्या नानक्या छोटे छोटे बालक छा। आज मोठे मोठे गुरुवरे लोक छ, जो गुरुमान श्री नारायण राठोड येर पादेन चरण छूतो हुयो, ओरे साथोसाथ गुरुरो गुरु हमारो नरसिंह राठोडेन सदा पादेन चरण छूतो हुयो। आज हमनेन एक मार्ग लगाड़े छा, ये मार्गेन जाया, ये मा काई भी अपित पिये जाय तो भी तमार बेटा छू, तमार एक भोळो बालक छू करतानी तमार खोळेम घालेन ले जाय। मन अजी बढती बुद्धि ज्यादा देते जाय करतानी तमने चरण छूतो हुयो। आज तमार मार्गेन शुरुआत करेरो, शुरुआत जा। ढिलवर पाणी तारो छुटो रे बरमा। ए वारा मेरो रूप। केना केना दिनो जलमेन रा। ए ढिलवर पाणी तारो आयो। हा, हा, हा। रे बोल, रे बोल, रे बोल, रे। ए, ढिलवर पाणी तारो छुटो रे बरमा। ए बारा मेरो रूप। केना। पाणी तारो छूटो रे बरमा। ई वरमेरो रूप छ। केन केन दिनो जन्म, केन केन जा। ब्रह्मदेव विचारो करना। सुसेना गो चावोर मनेना। खिलावर पाणी तारो। हा, हा, हा। ये ढिलावर पाणी तारो छूटो रे बरमा। हा, हा, हा। ओ हो हो, या भगवान उंदाड़ ब्रह्मादेव। एवढी केरे विष्णु भगवान नाभि कमले माती जन्म लेलेन एकांत रूपेर माई बेटावरो कईयो दन बितन चले गे। येन के मेले ते भगवान, तोन सृष्टी रचना करेर छ करता म काई करू केन, कल्प बेट लीदो सोबते मा। जन्म देला गोरे बाळेना। ए हा, हा, हा। हो, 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 भगवान एकांत रूपेर माई कल्प बेट सोबतेम लेलदो। लेले ताणी काई करे लागो, एवढी छिचापरून जन्म देन लागो। जन्म देतू देतू चार छिचापर आवगे, इंदुनच केरे सनत कुमारा, सदानंदन, सतानंदन आणि सदन कुमारा करतानी ये चार छिचापरून दिनो। तमने सृष्टी रचना करेर छ रे, येरे सारू तमने उपज किदो छु लागो, प्रकट किदो छु, सृष्टी निर्माण करो केरो, सृष्टी निर्माण जा। भगवान के लागो, हम एक निराकार अवतारेती जन्म ले मेले छा, हम सृष्टी निर्माण करानी केन, ये छिचापर तपेन चले जा रे, तपेन जा। ओरे बादा दिनो केन केना। 10 बेटा आये जलमेना। हिरावर यो। हा, हा, हा। ए बोल रे, बोल रे, बोल रे। हो, हो, जेरे बाद भगवान छनी विचार करले ना, 10 मानस पुत्रेन जन्म दिनो कछ। येनच के मेले अत्री, अंगिरा, पुलस्त्या, पुलहा, क्रतु, भृगु आणि एवढी दक्ष आणि नारद करतानी ये 10 बेटान जन्मेन दिनो, जन्मेन जा। अंग काई वेरो भगवान। आता छोडू हरी भजनेना। बोल रे, बोल रे, बोल रे, बोल रे। ए, ढिलावर पाणी तारो छूटो रे अबरमा। हा, हा, हा। हो, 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 एवढी 10 मानस पुत्रेन जन्म देनाको छा। येरे बाद ये छिचापर काई करेवाळा, आणि सृष्टी कु निर्माण वेवाळ छ केन, आंगेर भजन हरी करेर छा, आपण जादा वेळ लेर छे केन। बोल सेवालाल महाराज की। बोल जगन्माते जगदंबे मैया की।